मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के औंधी थाना क्षेत्र म भाजपा नेता के हत्या के मामला में अब राजनीति तेज हो गए हे। इहां अंतिम संस्कार के दौरान केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया और प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह घलो मौजूद रहिन। बता दन कि बिरजू तारम के पाछू दिन म अब स्थानीय प्रत्याशी के नामांकन में शामिल होए के बाद घर लौटत खानी गोली मार के नक्सली मन हत्या कर दे रहिन हे। ए विषय म कार्यकर्ता मन मनसुख मांडविया ला बताइन कि पाछू 4 साल में भाजपा के आठ स्थानीय नेता मन ला निशाना बना के हत्या करे गे हे। एमा कोई न कोई षड्यंत्र निश्चित रूप से हो सकत हे। ए मौका म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि बिरजू तारम के जोन हत्या हे, ओह एक साजिश के हिस्सा हे। ये षड्यंत्र में यदि जांच बड़े स्तर म करे जाथे, तो कुछ बड़े खुलासा भी घलो हो सकत हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा ला चुनाव में नुकसान पहुंचाए के इरादा से ही नक्सली मन की आड़ में ऐसे हत्या के घटना ला अंजाम दे जात हे। अंतिम संस्कार के मौका म परिवार वाला मन घलो एखर गंभीरता से जांच करे के मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।